राव जी फिल्म स्टूडियो में आप सभी दर्शकों का हार्दिक स्वागत है। राम राम सा, नूण प्रणाम, जय श्री कृष्णा। आज आपां रे बीच गांव मेलाणा सूं राणाराम जी राव जुड़िया है, जो बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणावेला। विश्वास से कैसे मन इच्छा पूर्ण होती है, आप ध्यान लगान सुणजो सा। आप लोगों ने आ बात केड़ीक लागे, कमेंट करन जरूर बताइजो। अच्छी लागे तो वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो और इण चैनल ने ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो, जिको कोई भी नई बात अपलोड करां, वा सबूं पहला आप लोगों तक पहुंच सके। परमात्मा जीव ने समझावे। भगवान कहे रे मन में राख थोड़ो विश्वास, राम जी ने भूले काई। 9-10 मास गर्भ में रह्यो आपत साई, जलम्या पहला दूध बनायो हरि पीवण ताई। परमात्मा री और कुदरत ने देखो कि बच्चो नी जलमे और बिण पहली भगवान दूध रा प्याला तैयार करे। कीड़ी ने कण भर मिले बण हाथी ताई, इजगर पड़ी उजाड़ में भख देवे साई। अरे राख बड़ो विश्वास, राम जी ने भूले काई। परमात्मा केवे, ए जीव तू भगवान हूँ विश्वास राख, विश्वास हूँ खेती पाके और विश्वास हूँ ईंडा पाके। जल में पूरे, थल में पूरे, न पूरे पहाड़ां माई। जल ने माई किता प्रकार रा जीव है और बेने भी परमात्मा देवे। और थल नांव पृथ्वी माता है और पृथ्वी रे माई जो जीव है और बी जीव ने भगवान परमात्मा पूर्तन करे। जल में पूरे, थल में पूरे, न पूरे पहाड़ां माई। हंसा ने मोती मिले बे चुगवा ताई। अरे राख बड़ो विश्वास, राम जी ने भूले काई। कारीगर पत्थर घड़े न पत्थर में पायो छेद। आगे एक कारीगर हो, वो भाकर में जावतो, पहाड़ां में जार वो भाटा ने भांगतो। पत्थर भांगे, पत्थर भांग और बेना टुकड़ा टुकड़ा कर और वो पेट भराई करे। अब वो पत्थर ने भांगे, बी टेम रे माई एक पत्थर बोटी शिला और बी शिला रा दो टुकड़ा हुया। और दो टुकड़ा होता पाण एक शिला रो भाग आगो लेवे टुकड़ो, और देखे तो माई भगवान री कुदरत हूँ माई सकरियो जानवर बैठो, एक पासे तो शक्कर और एक पासे पाणी। पाणी रो वो मतलब नाडियो टाइप भरियोड़ो और एक पाड़े शक्कर पड़ी और कारीगर देखता पाण मन में बड़ो भारी अचुंबो करियो। कारीगर मन में विचार करे, हे परमात्मा ईश्वर, आपरी काई कुदरत है, मैं दिन रात दौड़ूं जिणने मतलब पेट भराई पूरी नी वे, और ओ इण पत्थर रे माई है, जिण जगह भगवान बीने शक्कर और पाणी रा प्याला भरियोड़ा तैयार पड़िया। अब कारीगर रे मन में जचगी तो के है जको परमात्मा है, और कर्मों जको कर्मां में लिख्योड़ो वे वो ही आपां ने मिले, और जे दिन रात किते ही दौड़ां तो वो कदी आपां ने नी मिले। अब कारीगर काई करियो, भगवान माथे पक्को विश्वास के राम जी है, भगवान दाता छप्पर फाड़न देवे तो ही लेवां और नीतर कदे ही नी मंजूरी करां। कारीगर तो बिण जगह पट बिण माथे बा शिला दे और जानवर वो सकरियो माई रहगो और शिला पाछी जड़ी ही जड़ी बणाई परो और ओ कारीगर बठूं रवाने। खने आपरा राछा बे ही नाख दिया के भगवान छप्पर फाड़न दाता दे तो इज लेवां, नीतर मजदूरी करां कोई नी। विश्वास सबूं बड़ो वे और विश्वास वे जण सब बातां भली। ओ एक ही धुन बणाई, श्री राम, श्री राम, भगवान री एक डोरी लगाई ली। परमात्मा देवे छप्पर फाड़न तो लेवां, नीतर भूख मरता ही मर जावां। घरां में जावे जणा बा कारीगरणी मन में ज्ञान करियो के रे आ रामधुन आज घणी लागी। कारीगर आवे वो रामधुन लगावतो, भगवान ईश्वर आप ही हो, परमात्मा आप ही हो। अब राम जी रो नाम लेतो लेतो आवे, सुथारी हाथ जोड़ देन बोली, रे पतिदेव, आज एड़ा आपने कुण गुरु मिलिया जो भगवान ने इती रटना रटो। कारीगर देन बोलियो, ग्याली, कण कण ने माई भगवान है, ईश्वर है परमात्मा, परमात्मा री दीन रो कोई पार है ही कोनी। अब सुथारी देन बोली, इती दीन आपने कठे ठा पड़ी कि भगवान छप्पर फाड़न देवे तो आपां लेवां, आज पछे कदी मजूरी नहीं करां। सुथारी देन बोली, रे कारीगर, आप समझदार हो, और वो जानवर है, बीने भगवान पूर्तन करे, पण आपां पक्षी जानवर हां को होये, आपां तो मेहनत मजूरी करां तो इज भगवान दे। ओ कियो, मेहनत मजूरी घणी करी, 50 साल काट दिया, अब परमात्मा देवे तो लेवां, नीतर भूखा मरता ही मर जावां, एक दिन तो जाणो है। अब उण टेम रे मांई ओ घर के मांई जाय और जको पक्का पहली कच्चा मकान होता, वो झूंपड़ो, झूंपड़ा रे मांई एक बीचों बीच आंगण रे बीचे जा रो बैठ परो माळा फेरणी चालू कर दी। परमात्मा आप ही हो, ईश्वर आप ही हो, आप देवो तो म्हे लेवां। अब उण टेम रे मांई मन में विचार करे के भगवान जिकने चांच दी बिने चुगो देवे और नीतर परमात्मा चांचली पाछी लेवे। अब राम जी रा नाम लेवे, सुथारी हाथ जोड़े, पण बेटो कारीगर तो माने नहीं। एक ही डोरी पकड़ ली कि परमात्मा देवे ने आपां लेवां। माळा फेरे, भगवान रे नाम माथे भोजन ही छोड़ दियो, भोजन जीमणो बंद कर दियो और सुबह शाम बारे में फिरण वास्ते लोटो लेन जावे हो। एक दिन हुयो, दो दिन, चार दिन हुया, सुथारी हाथ जोड़े, कारीगर ने समझावे, पण कारीगर तो माने नहीं। सुथारी देन बोली, रे कारीगर, मान कहणो, अठी उठी उधारो लियो, पण रोजीना मैं किंग घर जाऊं और मेहनत मजूरी करिया बिना पेट भराई वे कोनी, आप कहणो मानो। अब सुथार रे एक ही जचोड़ी के भगवान देवे तो इज लेवां। तो परमात्मा साचे राचे राम हुया करे। आत्मा में विश्वास वे जण सब बातां भली हो जावे। अब उण टेम रे मांई ओ कारीगर 5-7 दिन हुया, एक दिन लोटो ले बारे घूमने वास्ते जावे, हूना मकान ढूंढा। अर बी मकान मतलब जको ढूंढियाड़ पुराणी ही, बी मांई बैठ परो और ओ बैठो कुचरणी करे, जमीन मतलब खुदाई करे, कोचो लियो, कुचरो लियोड़ो। और बिंग मांई परमात्मा री दीन हुई जो हांकळ कुचरा में अड़ी। ओ विचार करियो कि अठे आ हांकळ कुण बूरी। अब आ हांकळ काढे, काढते ही मांई चार चरू बिंगे मांई बांधियोड़ा। ऊपरूं ढका गो लेन देखे तो मांई मोहरां, चांदी का रिपिया, सोनो। कारीगर मन में ज्ञान करियो कि हे भगवान, ओ विगानो धन आपां ने चाहिए को। बहुत नेक नामी, भगवान री माळा फेरणियो, सत्यवादी। ओ देन मिलियो परमात्मा, ओ धन म्हारे नी चाहिए। भगवान छप्पर फाड़न देवे तो मैं लेऊं, ओ हूनो धन मैं नी लेऊं। ओ पाछो बीने बूर दियो, बूर परो और कारीगर भगवान रे विश्वास माथे राम जी रा नाम लेतो पाछो घरे रवाने। सुथारी देन बोली, रे सुथार, मान कहणो, टाबरिया भूखा मर जाई और मेरे कहणो आप यूं करो और आज पछे पाछा भाकर में जाओ और मजूरी करो, मजूरी करो, पेट भरी हो रही वे। और सुथार देन बोली, गैली मन में विश्वास राख, मने विश्वास हूँ सब बातां भली वे। आज बारे घूमने गयो जो बठे इन जगह हूँ चार होना चांदी रा चरू भरियोड़ा देखिया, पण मैं विगानो धन लायो को ये नहीं। सुथारी देन बोली, रे सुथार, अरे भगवान धन दियो न आप नी लाया? तो नहीं सा, ओ धन मैं नी लाऊं। परमात्मा छप्पर फाड़ देवे तो ही आपां लेवां। अब चार चोर भी घर के बारले पाड़े बैठा, बे बात सुन ली। ए कियो रे चालो, वो धन आपां ने लिख्योड़ो है। ए चारों ही बिन जगह जाय, अर पगां पगां जान देखे, आगे खुदाई करियोड़ी, बे चरू बूरियोड़ा और चरू बारे काढ़े तो परमात्मा री कुदरत वे। भगवान देवे बिने छप्पर फाड़न देवे और नीतर भगवान दियोड़ो पाछो लेवे। अब परमात्मा के करियो, चारूं होना चांदी रा चरू हा, बिंग मांई भगवान हाप और बिच्छू और गोयड़ा बणाया। एक उतावळो, वो विचार करियो, मांई देखां, मांई हीरा है, पन्ना है, मोहरां है, मांई हाथ खाते और भगवान बिच्छू बणार बिने बिच्छू काटियो। बिच्छू खावता पाण डाडियो देन बोलियो, रे, आपणे मांई कारीगर धोखो कर लियो और बिल्कुल ही कारीगर आपां ने मारणो चावे, पण जको खाडा खोदे वो ही पड़े। कारीगर तो आपण में ही धोखो करियो। आपां चारूं चरू है, चरुआं रे कने कान लगान देखे तो मांई सुसाट बाजे। ए कियो रे, चारां रे मांई बिच्छू है और सर्प है। और बांडा है आपां यूं करां ले जाय और बो कारीगर जठे बैठो राम जी रा नांव ले, बींग माथूं छज तोड़, बींग माथे चारूं चरू खाली कर दां। ए चारूं ही चोर माथे ढक माथे हैता हाथ दियोड़ा जाय परा, ऊपरूं छज तोड़ परा चारूं ही माथे बे एक हाथे ही चरू खाली करिया। ऊपर तो सुसाट बाजे और नीची जमीन माथे कारीगर ऊपर पड़े तो ऊपर पड़ते ही भगवान होना और चांदी मोहरां बणा दी। ऊपरूं तो सुसाट, नीचे बाजे खलाट, और कारीगर रे माथे होना चांदी रा ढिगला होणा स्टार्ट हुया। और कारीगर देख देन बोलियो, भगवान घणो धन, परमात्मा घणो जीव बड़ो सत्यवादी, अंत लोभी नहीं। ओ कियो, भगवान मेरे तो बेड़ा पार है, आपरे प्रताप हूँ धन घणो ही है। कारीगर तो आवाज करे धन घणो घणो, और बे चारूं हुणियो रे के कारीगर कहवे रे हाप खाय। ए तो जठे आ जठूं ही पाछा दौड़ गया। अबे दौड़गा अर उण टेम रे मांई कारीगर वो सुतारी ने जगाई देन बोली, रे सुतारी जाग, देख, देख भगवान री दीन री दया हुई जो आज धन रा भंडार है भरीजगा। अब देखता पाण दोनां रे मन में विश्वास आयो। सुतारी देन बोली, रे परमात्मा तो है, दाता है और भगवान है जको साचे राचे राम जी है और सत्यवादी सच्चाई है और भगवान रो नाम है तो भगवान बेड़ा पार कर देवे और नहीं तो दिन रात दौड़े तो ही बेड़ा पार वे कोई नहीं। आज रो प्रोग्राम रो टाइम अठी वे सा पूरो। आप लोगों ने आ बात केड़ी लागी, आप मने कमेंट करन बताइजो। अगर आ बात अच्छी लागी आपने तो आपरे लिए बहुत सारी ऐसी ज्ञान की बातें हम लेकर आएंगे। तो इस चैनल को सब्सक्राइब कर लें और ज़्यादा से ज़्यादा आगे शेयर करें। राम राम सा, धन्यवाद।